छा वाकई फराज़ घर जे माहौल खां तंग थिए थो हले पियो। मूंखे कंहिं बि तरीक़े सां हक़ीक़त मालूम करणी पवंदी। छाती पई सोची मैडम? कुछ भी न, बस फराज़ जे लाइ पई सोचां। उन्हीअ जे लाइ त कीअं न सोचींदी? बाक़ी इहा सम्झ कोन थई त सॼे घर जो कमु मां अकेली थी कयां। ॿियो न त रुगो पंहिंजा कपिड़ा धोई ऐं इस्त्री करी न, तॾहिं मां शुक्र कयां। नज़ीरा, तूं त हिक कम जे लाइ थी चई न, मां अकेली सॼे घर जो कमु बि करे सघां, पर ही घर कॾहिं बि मुंहिंजो न थी सघंदो। सही थी चई। भला नहीं एसिन में रहण वारी के ही घर वरी पंहिंजो किथां लॻंदो? नज़ीरा, न ही घर मुंहिंजो आहे न तुंहिंजो आहे, न ही फराज़ जो आहे। ही घर त जाबिर जो आहे। भागन वारी आहीं, चाचे जाबिर जहिड़ो कंधार सोरो मिलियो अथई। मुंहिंजे लाइ कंधार, मुंहिंजे लाइ न। हाय हाय, ज़ुल्म त ॾिस, बेहयाई जी का हद हूंदी आहे। चाचे जाबिर खे तूं टके जो माण्हू थी चईं? ये लफ़्ज़ जेकॾहिं चाचे ॿुधई न त जेरो न छॾींदुई। हिन खां वॾा वॾा सच जाबिर ख़ान खे ॿुधणा पवंदा, छो त तव्हां वांगुरु मुंहिंजी ज़बान वढियल न आहे। कहिड़ी ॻाल्हि में तोखे चाचो जाबिर टके जो माण्हू थो लॻे? असांखे बि त ख़बर पए। जेको इंसान पंहिंजी औलाद खां ख़ुशियूं खसे ऐं वरी ख़ुशियूं मल्हाए, हुन खां वधीक को किरियल इंसान न हूंदो। जेकॾहिं एतिरो चङो हुजे हा न, त फराज़ घर छॾे छो वञे हा? ने चाचे जाबिर जे करे घर कोन छॾियो आहे। तुंहिंजे पीउ जो पेट तो फाटे तो लाइ मिड़ई तॾहिं तो नमूना करे। हवा कॾहिं बि ईअं न कंदी। त पोइ तोखे सबक सेखारे घर मां भॼायो आहे। जॾहिं खां आई आहीं न, रुगो मुसीबतूं ई मुसीबतूं आहिनि। तूं घबराए न, हाणे थोरो ई वक़्तु बचियो आहे, तमामु जल्द इन घर तां मुसीबतूं हलियूं ईंदियूं। तोखां वधीक हिन घर में ॿी मुसीबत हूंदी? जॾहिं खां असांजे घर में आई आहीं न, रुगो झेड़ा ई झेड़ा। विरोध जी गंढ खे भला ॾाज में ॿधी खणी आई आहीं छा? तोखे जेको चवणो आहे तूं चओ। हिन घर में मूंसां सुठो न आहे थियो, ऐं हाणे मूं सुठाई जी उमेद केर बि न रखी। माना त नवाब खान जे चवण ते पुलिस चढ़ाई कई आहे। हा खेरू, मां पक्की ख़बर ले आयो आहियां। सोच में ठल, पता इहा ॻाल्हि ग़लति। इल्जाए कर खेरू, मां थाणे जे सिपाही खां पुछी आयो आहियां। सूबेदार खे बि मथां खां हुकुम मिलियो आहे, तॾहिं हू सिज उभरण खां अॻु में कार्रवाई करे वियो आहे। सफ़ा सोलो कमु थी वियो मिटल, सफ़ा सोलो। हाणे मां छा थो कयां? वेही ॾिस, नवाब खान जो नंबर त मिलाए। हेलो नवाब खान, सोबत जो भाइटियो थो ॻाल्हायां। बस तुंहिंजा वाठा ख़तम थी विया, ऐं हाणे वरी पुलिस वटि दाहीं थियो ई। पंहिंजी हैसियत में रही ॻाल्हाए। फोन छो कई थी रे? जॾहिं माण्हू ॿधा अथई तॾहिं नवाब खान यादि आयो थी? अॼु तूं नवाब खान संभाले पंहिंजा नंग नथो सघी? बंदि कर पंहिंजी इहा बकवास ऐं न कर इहा गंदी गुफ़्तगू। न त छा कंदे तूं? छा कंदे? चाचा सोबत खां वधीक मुड़ुस माण्हू आहीं छा? नवाब खान, सुठी सलाह थो ॾिए त ॻोठ जो मुंहुं न कजे। छोड़े, ॻोठ तुंहिंजे पीउ जो आहे। बस आख़िरी दफ़ो मुंहिंजी ॻाल्हि इज़त सां ॿुध। हिकु कलाक जे अंदरि मुंहिंजा हमरा थाणे तो आज़ाद कराए ॾे। मुंहिंजी औताक ते न पहुता न त पोइ राणी मुराद ऐं रहमान जा लाश बि हथ कोन ईंदा। ॾिसां त पोइ इहो सूबेदार अहिड़ो कीअं थो मुक़ाबिलो करे। तोखे सबक सिखाइण लाइ मां ॻोठ थो अचां।
रमज़ान हेतिरनि ॾींहंनि खां शहर में छा थो करे? पक ई नवाब खान वटि थो रहे। हिनखे फराज़ जी ज़रूरु ख़बर हूंदी। रहमान ॾाढो सुठो कई जो राणी खे सूमर जे घर छॾे आई। मुराद सोबत फ़कीर सां जेका जुट थी आहे न, वो बेहयाई ते लाइण में देर न कंदो। सही तो चवी रहमान, पर शुरू खां वठी नवाब खान इहा अख रखिया हा न त सोबत फ़कीर ऐं लाल खान वारा ईअं कनी कोन हा। नवाब खान थधो मुड़ुस, ॿियो को ज़मींदार हुजे हा न त सोबत फ़कीर खे सुबुह शाम उथ वेह कराए हा। पर अॼु सोबत फ़कीर जूं अखियूं खुली वयूं हूंदियूं। माण्हू थाणे मां छॾाए ॾिसे पोइ मुड़ुस मञंदासीं। इहा तुंहिंजी भुल आहे मुराद। सोबत फ़कीर ॾिंगो मुड़ुस नवाब खान सां वर खणी जहिड़ो कंदो। भली करे जहिड़ो साईं मुंहिंजा कानून बि कन में थो कराए। इहो सोबत फ़कीर लाल खान ऐं सूमर वारे लाइ चङो मुड़ुस हुयो। जॾहिं सूबेदार ते नज़र पवंदसि न, ॼण कुकर ते पाणी पइजी वियो। पर असांजो त बनियुनि ते वञण हाणे 2 टे ॾींहं ॾुखियो थी पियो न। छो ॾुखियो थी पियो? सोबत फ़कीर जे करे फसल त कोन सुकाईंदासीं न। ईअं मुराद? हा हा रहमान, तूं ऐं मां हथियार खणी हलूं था, पोइ ॾिसूं त केरु थो हारियुनि खे हथ लाहे। तकड़ न कर मुराद, तकड़ न कर। अचे तो नवाब खान। नवाब खान अचे पोइ ॾिसूं तूं कहिड़ो हुकुम थो करे, पोइ इन ॻाल्हि ते अमल कंदासीं। लाल खान मां समझी वियुसि दुश्मननि जो गॾिजी करे मुक़ाबिलो करणो, पर मूंखे इहो ॿुधा त शुरू किथां करणो आहे। जाबर खान, मारबो त मल मारबो, सोबत वारा पाणे सिधा थी वेंदा। जेका तव्हांजी मर्ज़ी। पोइ नवाब खान खां ई शुरू कयो। हा जाबर खान, 12 था न उठ खे बि जोराबा, न त इहो असां वांगुरु तुंहिंजे पुट खे बि पूरो करे छॾींदो। न लाल खान न, मुंहिंजे पुट में छिरकी हथ विझंदो। उनखे ख़बर आहे त इहो जाबिर खान जो पुट आहे। पोइ दुश्मन खे कमज़ोर न समझ जाबिर खान। नवाब खान जे मरण सां असां सभिनी जा मसला हल थी वेंदा। लाल खान, नवाब खान जे मरण खां पहिरियां ई रमज़ान जे भाणेजे जो मरण ज़रूरी आहे। जाबिर खान, मां त इहो तोसां वाइदो करे चुको आहियां त रमज़ान जो भाणेजो ॻोठ न पुॼंदो। जाबिर खान, तूं भला इन माण्हू खां एतिरो डिॼी छो थो? रिजा कोन थो छा? मुंहिंजे भाइटे जे मरण खां पोइ जेका ॻोठ में माठ आहे उहा ख़तम थी वेंदी ऐं शेर वारा वरी शींहं थी वेंदा। जाबिर खान, शींहं बि गिदड़ पंहिंजी घरनि में लिकी वेंदा। पोइ हाणे असांखे इजाज़त ॾे, हलूं पिया। अला आबाद वरी गॾूं। ख़ुशि ठीकु, ॿीहर मिलंदा। छा थो चई? रहमान राणीअ खे वठी ॻोठ मां निकिरी वियो? हा, घर खे तालो लॻल अथसि। मुड़ुस सॼे ॻोठ में कोन थो लभे। मुराद जी ॾे ख़बर? मुराद या त शहर भॼी वियो या घर में लिकी वियो आहे। वारस ॾे ख़बर? ख़बरूं ख़ैर जूं ख़ैरो। सूबेदार सफ़ा दिलबर माण्हू। कीअं भला? सफ़ा खानदानी माण्हू आहे। पहिरें त हाल अहवालनि मां सम्झी वियो त असां मुड़ुस माण्हू आहियूं। चाचे सोबत जो ज़िक्र कयोसीं न त सफ़ा ठरी पियो। चाचे सोबत खे माना सुञातई न? सुञाणी तो कोन अथसि, पर चाचे सोबत जी सॼी रिकॉर्ड जी ख़बर अथसि। चई त वाक़ई सोबत फ़कीर पंहिंजे दौर जो नाले वारो मुड़ुस हो। भला ॾे ख़बर, जवान किथे विहारी? हो ताक़त मानी टिकी खाराए ख़िदमत चाकरी करे पोइ रवानो कंदोसां। बाक़ी शाबाश आहे उन सूबेदार खे, इहो थोरो हुनजो ज़रूरु लाहे। हिक हिक खां पुछण खां पोइ बाइका ते सुञातई। पोइ बि तव्हांखे आज़ादु करे छॾी। वेली मुड़ुस खे सलाम आहे। अॼु ताईं कंहिं बि ऑफिसर एतिरी इज़त न आहे। रो सूबेदार न्यापो ॾिनो आहे। चाचे सोबत खे चओ त पंहिंजा अमरा कब्ज़े ते विहारे छॾे। पुलिस तव्हां ॾांहुं कोन ईंदी। भली नवाब खान जा 10 माण्हू मारींदो न, नवाब खान जा 10 ई माण्हुनि जा लाश लुड़ी वेंदा। उहो त वाह जो कमु थी वियो। हलो हली था मोर्चा संभालियूं, गोॾा भञी था हली वेहूं। जेको बि अचे न सिधी गोली हणंदासूं। भली नवाब खान पाण छोड़ूं।
आखिरू नवाब खान के भी खबर पए चाचे सोबत या छोरा का शे आहिनि। तूं अमरान खे मानी कराए कोठ छॾे जल्दी वापस अच। हाज़ुर मां हमरान के अग भेरो करे उते ही तो पहुंचा। हाणे मां हलां थो, तव्हां मोर्चा संभाले लियो। तूं भले वञ वारस, तो थाणे तो मोटी वरी भेते अॼा राति कचहरी कंदासीं। असां कचहरी कंदासीं, हमरा रातो रात वाटर कोरस वाहे सॼो फसल भरींदा, त पोइ ठीकु आहे। हलो भाई। हाणे साल वाला संग गोल इन जी शादी करायूं। हाँ बा शादी करायोसीं, इन बहाने मुंहिंजो बि निकारो थी वेंदो। मां तॾहिं त चवंदी आहियां त हिन ममणे जे अॻियां का बि अहिड़ी ॻाल्हि न कंदा कयो। हला तोॾी तुंहिंजा कुॾ छो मुंहिंजे अॻियां ॻाल्हि न कनि, मां हिन घर जो वॾो न आहियां छा? ओ बा तुंहिंजो वज़न आहे झिरकीअ जे बचड़े जेतिरो, ॻाल्हियूं ठो करे वज़न खां वॾियूं, तॾहिं त भाॼाई बेइज़्ज़त पई कराई। मां ठिक करे वियो त अन जे गुंदीअ में न वाड़िया कणक जे मुंद में कढंदोसांइ। सालू हाणे बस कर, देबला जल्दी कर, संग गोल। मुंहिंजनि वटि का संगनि जी खोट आहे छा? हिकु छा सालूअ जूं ॿ शादियूं कराईंदसि। न भाॼाई न, मां 2 शादियूं कोन कंदुसि। छो अदा 2 शादियूं न कने? मर्द त 4-4 शादियूं कंदा आहिनि। चइनि खां 8 करायो, पर 2 शादियूं कोन कंदुसि। 2 शादियुनि वारा ज़ालूं छॾे शहर भॻा था वञनि। केर भॼी वियो आहे? कंहिंजी ॻाल्हि थो करी? सौट पाण वारे जी 2 ज़ालूं चाचे जे गाटे में हणी शहर हलियो विया। उतां वेठो तो न्यापा करेसि त मां ॻोठ कोन ईंदुसि। इहा वाह जी ॻाल्हि ॿुधाई। अदा तॾहिं त भाॼाईअ खे चवां थो त मां 2 शादियूं न कंदुसि, मूंखे 1 शादी कराए, साढी बाबे जे मरण खां पोइ। हला थई बिला, मुंहिंजे मरण खां पोइ छोड़े ॿियो न त तूं भाॼाईअ जे बदिरां मूं वारी रन सां वेठो रोज़ झेड़ा कंदे, अहिड़ी शादीअ को बस भली आहे। हा सालू सही तो चवी, हिन ममणे जा 12 खाई पोइ तोखे परणाईंदसि। हला तोॾी तुंहिंजा कुॾ मूंखे जे परणाए विझी त पोइ छो इहे झेड़ा थियनि? बिही त सही, तोखे मौत सां थी लाऊं ॾियारियां। सेबला तूं भला को ॾींहुं त गुसाईंदी कर, रोज़ रोज़ बाबे जो रत छो पई वई? 2-3 ॾींहं न तो जेको बाबा खे अब्बा महराब पई चई, मां ॾाढो ख़ुशि थियो हुअसि त तूं सुधरी वई, पर न तूं कॾहिं कोन सुधरंदी। नवाब खान मां पगार सरकार खां वठंदो आहियां, पर मुंहिंजो हिकु उसूल आहे, कानून सभिनी जे लाइ, ऐं ॾोहारीअ खे सज़ा उन जे ॾोह मुताबिक़ ॾींदो आहियां, पर हा पंहिंजे तरीक़े सां। सूबेदार साहब तूं कहिड़े बि तरीक़े सां कानून ते अमल कर, पर मुंहिंजे ॻोठ में अमन थियणु घुरिजे। अमन ऐसे ताईं न थींदो जैसे ताईं सोबत फ़कीर जहिड़ो आहे। हा साहब, या त सोबत फ़कीर खे जेल में अंदर करे छॾियो। नवाब खान मूंखे हिन हद में ड्यूटी कंदे 6 महीना थिया आहिनि। हिकु ॻाल्हि जी ख़बर आहे, ऐं इहा बि ख़बर आहे त लाल खान जो ख़ानदान कंहिं ख़तमु कराए। मूंखे ख़बर आहे त तूं हिकु गैरतमंद ऑफिसर आहीं। मुंहिंजो मौत ॾोहारीअ सां मुक़ाबिलो कंदे ई थींदो। इहो मौत त शहादत हूंदी इंशाअल्लाह। सूबेदार साहब तूं जेतिरो वक़्तु बि हिन थाणे ते आहीं, जे हिननि ॿिन्ही खे कुझु बि थियो न त तूं मुंहिंजो मयारी आहीं। सूबेदार
ही भई मुंहिंजा बच्चा थी। नवाब खान ॻोठ जे सभिनी लाठियुनि खे सटे सिधो करे छॾींदुसि, को बि हिननि जो नालो न वठंदो। ऐं सिंध जे महान मिठीअ मां जनम वठंदड़ अज़ीम इंसान केॾो न सुकून सां सुतो पियो आहे। ॻाल्हि तूं हिन भूमि जे भाग लाइ केतिरो न लुछंदो ऐं तड़पंदो हुए। रातियूं जागी सुतलनि खे सुजाग कंदो हुए, जग खे जाॻाइण लाइ ॾींहं जा नारा हणंदो हुए, शींहं वांगिया वक़्त सां विढ़ण लाइ वाका कंदो हुए। पर कंहिं बि तुंहिंजो सॾु कोन वरतायो। सॾे सॾे साणो थी पए ऐं संसार सुतल ई रहियो। नेठि इंसान ही रमज़ान त चरियो थी पियो आहे। वक़्तु गुज़ारण लाइ अची दरगाह वसाई अथई। हा, हिन ते नज़र रखणी आहे। थी सघे थो त फराज़ हिन ई दरगाह ते रहंदो हुजे। रहमान बाबा, घबराइण जी का बि ज़रूरत न आहे। तूं राणी धीअ खे वठी वञी घर रह। मुराद? जी हाजी बाबा। बाबा, मां सूबेदार खे सभु कुझु सम्झाए छॾियो आहे। सोबत जो को बि माण्हू बनीअ में लहे न, उनखे तो कुछ न चओ, सिर्फ थाने ते फोन कर। हाजी बाबा, पोइ बि असांखे पंहिंजो बंदोबस्तु रखणो पवंदो। ॿ टे माण्हू न मुराद न, सोबत फ़क़ीर जे माण्हुनि जे लाइ मां ऐं तूं काफ़ी आई। जेको बि बनी ते आयो न, टंगू भञी थाने ते रवानो कंदासूं। बहरहाल मूंखे यकीन आहे त लाल खान वांगुरु हाणे सोबत बि सुधरी वेंदो, पर जे न सुधरियो काॾे वेंदो ॾिसी वठोसि। हाजी बाबा, सोबत फ़क़ीर जा जेके वंगारी मुआ आहिनि, उन्हनि मां त पहिरियां जान छॾाए उन्हनि जा वारिस एफ़ज़ो घुरंदसि। तॾहिं त चवां थो, सोबत जे फूकड़े मूं हाणे हवा निकिरी वई आहे ऐं हाणे जाबिर जो वारो आहे।